तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज मैं पहली बार व्लॉग बनात हूँ, तो पसंद आही तो लाइक, शेयर, कमेंट करिहा। और आज मैं व्लॉग में बताने वाला हूँ आप मन ला कि आज हमन जाथन पिकनिक, और पिकनिक में का का खाथन, का का पीथन, तेला आप मन ला सब कुछ ला बताबो, और बने रहा व्लॉग में। चलो भाई। संगवारी हो, आप मन देख सकत हा, ए मेरा एमन लहसुन प्याज छिलत हन। का करत हे यार, देखा तो एती। का करत हा? लहसुन प्याज छिलत हन। अउ आज हमन अभी पानी लेहे गे, अउ कोन कोन लकड़ी लेहे गे, अउ महू कुछु कुछु काम कर हूँ। हो, आप मन देख सकत हा, हमन ई लोकेशन में आए हन। देख सकत हा आप मन, ए मेरे हमन के गाड़ी खड़े हे, सब कोई के एती सब कोई काम वाम करत हे। एक ठो मई हरों जे काम नहीं करव। तो संगवारी हो, आप मन देख सकत हा, दू झन अउ संगी आ गे हे। कहाँ गे रहे, बतावा तो यार, ए मन ला। ये बड़ी अच्छी बात है। साला ये दुख काहे खत्म नहीं होता बे? एक दिन, हाँ हाँ, एक दिन, एक दिन मैं गे। ये क्या है? संगवारी हो, आप मन देख सकत हा, एती काम जारी हे अभी। चौक ला बने नहीं मेरिया यार, गोटी माटी हवा है। ये बड़ी अच्छी बात कही यार। संगवारी हो, एमन ला मैं ऐसे कहे हूँ कि कुकरी गुड़ई ल दिहा कहत हो तो नहीं तो कथे मन। तो संगवारी हो, हमन के अभी भात रेडी हो चुके हे, आप मन देख सकत हा एदे। अउ अभी अउ चुरते से, ओमा कम धराइस रहे, देखा रे। एती देख सकत हा अपन पापड़ छनात हे। होगा। संगवारी हो, अभी अभी जानकारी के मुताबिक पता चला है कि दू झन के हत्या हो गई, देख सकत हा। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं? संगवारी हो, अभी हमन के खाना पीना रेडी हो चुके हे, आप मन देख सकत हा, अउ अभी बैठे हन खाए बर। साला ये दुख काहे खत्म नहीं होता बे? ये क्या है? ओम सहनावतु। अन्न ग्रहण करने से पहले नहीं, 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 सालुंके, यहाँ कुछ तो गड़बड़ है। पप्पा प्यार होगे, मम्मा मोला वो, ग ग ग गोरी जान ले। देख सकत हा, एमन खाए नहीं दे, देखा था छटपटात हे, देख सकत हा। My God, तुम्हारी नसों में तो खून बह रहा है। 7 करोड़। संगवारी हो, अभी हमन खा पी के रेडी हो गए हन अउ घूमे ल जात हन। देख सकत हा, अभी आगे म चलत हे आते आदमी मन। नाचा लगा। अगर मान लो यही गाना देख सकत हा संगवारी हो, आप मन, हमन नदिया में घूमे आए हन। दोस्ती से बढ़ के नहीं है कोनो दुनिया में, सारा प्यार मोहब्बत बेकार है। दोस्ती।